स्वागत करे बर अभिनंदन हे। संगवारी हो कहा? संगवारी हो, मेहमान मन हमर घर आ चुके हे, तो मतलब नाश्ता के व्यवस्था करत हूँ, नाश्ता बनात हूँ, जल्दी जल्दी बनात हूँ। ये देख सकथो, हमर सासू माँ हा यहाँ दे भजिया पूड़ी जोरे। हमर घर तो ऑलरेडी अब्बड़ अकन हे बने हे। ये भजिया नाश्ता में दे देना रहिस, पता है सब झन ल ना। तो ये हमर घर में बनाते गुलाब जामुन हे, सेव फल। तो संगवारी हो, मोर भाई बहन मन आ चुके हे, ते आप मन देख सकथो। ए हरे मोर मधु बहन, आप मन हा वीडियो में देख चुके हो। और ए हरे मोनू, दिखा भाई। और ए हरे हमर निशा बहन, थर्ड वाला नंबर, एला भी देख चुके हो। और ये जो बैठे हे, ये हरे मौसा के लड़की। और ये मोर बहन हरे, चौथा नंबर वाला हरे संगवारी हो। ऐसे तो एकदम रो डलिस मोला गले लगा के, एकदम रोत रहिस हे, अच्छा नहीं लगते। तो मस्त लगत हे। एदे सब मिक्सचर खाए में मजा आ गई संगवारी। हाँ, मिक्सचर खाए में मजा आ गई। एक झन के अरे हाँ, संगवारी हो, मोर एक गीतू और गीतू के। हाँ। सॉरी, निन्नी। गीतू और निन्नी और आदि, वो मन नहीं आए हवे, तो थोड़ा सा अच्छा नहीं लगत हवे। स्पेशली गीतू, हाँ, गीतू जो बुआ के लड़की हरे, वो ह नहीं आए संगवारी हो। बेचारी एक बार भी हमर घर में नहीं आए हवे। बहुत दुख की बात है संगवारी। नहीं आए संगवारी हो। तो चाय बनात रहे सुबह, पूरा दूधे दूध के चाय, एकदम खतरनाक दूध के। बहुत खुश हे संगवारी हो, जाहूँ कहिके एकदम मने मन में मुस्कुरात हे खतरनाक। वाह। घर वाला छोड़ के जाबे तो थोड़ा दिल जला। ये गजब के बात बोले ते, एक नंबर। संगवारी हो, देखो, ये दे हमर साली मन बैठे हवय, हमर साली साला मन ह। त कैसे रहिस आप मन के सफर ह? बहुत घटिया सफर रहिस, काबर कि मन भुला गे रहिस हे, अब्बड़ दूर चल दे रहिस हे। मैं पहली चाय पी लेथों, ताने मन ला पियाहूँ, ओकर बाद आप मन से मिलवाहूँ मैं। वही हमर मम्मी पापा के रूम हरे। संगवारी हो। संगवारी हो, ए हरे। समझ गए ना संगवारी हो? हाँ। ऊपर में ओकर पर्सनल रूम है, ऊपर। चल। हाँ, ओखर अच्छो मतलब पढ़ाई लिखाई वाला होई ऊपर। और ए हरे हमर सोफा सेट। ए टीवी के रिमोट है, ए डीटीएच के। ए डीटीएच के। और ए हमर गुड्डी गुड्डा हरे। तो जाए रहो तो ओकर ध्यान ही नहीं है जी, वहाँ तो रिमोट लगे। ओ, आले बता। अरे, मैं देखा रिमोट तो देखे बर आहे ना। नहीं, वो हम है ना, हम वैसा ना हो, देख कैसे दिखाती। मस्त, उधर देखो, मैं दिखात हूँ सुंदर। ये हरा गुड्डी गुड्डा हूँ। अबे गणेश भगवान जी प्रणाम कर सकते। जय भगवान। जय भगवान। जय भगवान। जय जोहार संगवारी हो। वाह। ए संगवारी हो, मनई त नारियल अउ केरा लइसे एक ठो चढ़ाइसे शंकर भगवान। संगवारी हो, नारियल। अरे ले त, सॉरी। ओती जा, अभी ऊपर में सियान मन हवय। ओ सियान मन नीचे आही त हमन ऊपर जाबो। देख वैसु कैसे मस्त सजा कर कैसे खा रहे। कदे ला? कोई मन ला? हाँ। मैं बोलो, हे वाला हरे माँ कैसे बता होला। एला सजाए का है? हाँ। वाह। एती हमर चूल्हा वाला किचन है। हाँ, एला देखे। आप दिलेगा तो मोला। पहले दिन खा कर। जय जोहार संगवारी हो, देख सकथो सब झन फोटो खिंचवाबो कि पोज दे एकदम। फोटो खींचत कि एकदम ऐसे करत हे, ऐसे करत हे। तो संगवारी हो, आप मन ह बार बार कई बार पूछथो हमन ला कि वैसु कितना बहन है करके, तो अभी देख सकथो, चारों जन एक जगह बैठे हवय। ये सबसे छोटे हरे, ओकर बाद ए, ओकर बाद ए, अउ ए सबसे बड़े हरे, जे सबसे छोटे दिखथे। हाँ। है नी? हाँ। वो दीदी टाइप से दिखथे। बोलो मत बोलना। वो आधे बोला तो मैं, ओकर बाद ये दिखथे। हाँ, ये सबसे छोटे दिखथे, लेकिन ये सबसे बड़े हरे। तो देखो, ये मन चारों कोई सगे बहन हरे। अभी चारों जन बैठे हवे पास में, बहुत खर्चा करना है अभी एकर मन के लिए भविष्य में। चॉकलेट के कहा तो भाई, चॉकलेट के, बाकी सब कुछ नहीं। है नी? चल, ऐसे कर दे जीतू, ऐसे। हाँ। संगवारी हो, बूंदी कढ़ी हमर साली ह लेगत हे बांटे बर। निशा ह, मधु, निशा फुल मदद करत हे भैया। हो गए। संगवारी हो, एकदम मेहनत करे हमन ह, पसीना निकल गे हे। एमन तीनों बहिनी कुछ करे नहीं लगत यार, देखा। हाँ संगवारी हो, बहुत झूठ बोलत हे। हमन तीनों कोई करत नहीं संगवारी। अभी घूमत हे संगवारी। भैया, जाओ। खरीदता है संगवारी। संगवारी हो, हो गे हे पोरसे बांटे के काम ह। अब हमन के खाए के बचे, छह आदमी बचे हन। अब ये अतने कन बचे हे साग भात ह। चाय हरे संगवारी हो, ये साग हरे कि बोल दे जबरन के। एकर इंटरव्यू लेबो अभी हमन ऊपर में जाके। संगवारी हो, हमर साली जतेक बेर गे ततेक बेर के बर्तने मांजत रे भैया। देखत हे, पूरा बर्तन ला मांज के पूरा जमा दिस संगवारी हो, चकाचक कर दिस हे। अब एतिक भी बर्तन पूरा साफ हो चुके हे, एतिक भी साफ हो गे। ये बर्तन जाली में नहीं आए, ओला ना वहाँ ती रखे लागथे। संगवारी हो, हमन पूरा सब सही जगह लात हन, ओकर बाद पार्टी चलही, पार्टी। संगवारी हो, पार्टी चलही अभी। ना, पीछे बैठना तुम लोग। त संगवारी हो, सबको सामान ले दे जगह लात रहे हमन ह, अभी खाना खाबो। देख सकथो, पूड़ी, बड़ा, पापड़। ओकर बाद अभी हमन ह खा और डिस्पोजल अब चेंज हो गया, प्लास्टिक बंद होई, तेकर वजह से अब अइसने वाला डिस्पोजल आ गे, देख सकथो आप मन ह। पहली जो डिस्पोजल आत रहिस हे, वो बंद हो चुका है। अब ये हरे कढ़ी, जो कि मधु बहुत फेवरेट हरे। कामे लाग? सब्जी। ऐसे करना था। हो गे, तोर बर हो गे ना। अब खा ले। काट कन लगी बता दे। खा सकथस भाई, कोई ओमे बात नहीं है। चलो भैया, अब खाथन। बोलो शाकंभरी माता की जय। त संगवारी हो, ये मटर पनीर के सब्जी, ये हरे कढ़ी, एला तोप के रखो ना ऐसे। अरे देखो, भात, पापड़, दाल अंदर में, ये है कढ़ी, मटर पनीर, पानी, बड़ा पूड़ी, सब जतना बने ततना ही जगह हवय। अभी दिखावा यहाँ। संगवारी हो, खाना वाना खात रहे, ने दे सब हो गए। अबे दे मधु ज्यादा टाइम तक खाथे हो पाए खावत हे नहीं, मतलब खा नहीं सकत हे वो, हाँ। बहुत करन झोंका ले हे। वाह, देख भैया, नहीं का सबो जन एक संग खात रहे, भीड़ लग रहा खाते मधु, ओकर सेती लेट हो चुके। संगवारी हो, हमर दाई का कहत, का कहत रे दाई? पानी गिरत हे। ओ ले अपन नाती बहू नहीं भेजो कहत हे ना वो, कल जाही ना वो। खाना खा हस दाई? का का साग खा हस? हाँ? पनीर। हाँ। पनीर। मटर पनीर। चना, चना कहाँ रहिस वो? वही में रहिस। अच्छा, मटर ला कहा चना? मटर ला, मटर ला ना वो। हाँ, ठीक। अउ ओती तोर बांटक ला लेगत हस का दाई? चाय सन खाथस ना दाई, पूड़ी ला? हाँ। हाँ, नया साड़ी पहिने हस अउ। ये देखे मन मस्त काम करत हे। मैं नहीं कर संगवारी हो। 1 रुपया बस। ए वैसु के छोटे बहिनी काम करत मस्त। हाँ, अब ये बड़े बहिनी ये ते महारानी बन गए। ज्यादा खा डरे। संगवारी हो, हमन हा नीचे के रूम ला पूरा सब ला देखा रहेन, अभी ऊपर के रूम ला देखा बर आहन, काबर कि मधु, अउ ए भाई, ए बुढ़िया, अउ जीतू हा पहली बार आए, दू बार आ गए हे। वो फर्स्ट बार। दो नहीं संगवारी हो, तीन बार। त जे मन पहली बार आए हे, ते मन ला अभी हमन ऊपर के रूम के सैर करवात हन। अभी एक ठो छोटे से मस्त मजेदार वाला वीडियो रिकॉर्ड करबो, ओकर बाद एकर मन के विदाई करबो जोरन तोरन के साथ। तो चलो अभी फिलहाल एक ठो मस्त वाला वीडियो बनाथन संगवारी हो, कैमरामैन कार्तिक के साथ डीडी न्यूज। मोरे तन झूमे, तोरे माया ला पाके मैं, मोरे दिल झूमे। एक और गाना, एक और गाना, ट्रेंडिंग में। संगवारी, हमन ऊपर में वीडियो शूट करत रहेन, देखो खतरनाक बारिश हो, दिन भर बारिश बारिश होत संगवारी हो, अउ भयंकर पानी गिरत संगवारी हो, एकदम देखो जबरदस्त तहलका बारिश। संगवारी हो, पूरा रूम ला अस्त व्यस्त करके जात हे, मोला सजाही दीजिए, एक नंबर सजा के रखे रहे, पूरा गया बर्बाद करके जात हे। ए, कब आएगी? संग चलो नहीं पैसा दे। चिल्लर नहीं मिलत। ये संगवारी हो। मैं रखे कब हूँ, कब हूँ संगवारी हो? जब ये जाए नहीं तब हूँ। ये संगवारी धरा दो। ए, ए, जा पानी दे दे भाई, पाँव चाचा ला, जा पानी। 1 रुपया में का होथे संगवारी? 2 रुपया रे। 2 रुपया में का संगवारी? रखे ना संगवारी, ठीक है। ये देख सकथो अपन एक चुमड़ी सब्जी जोरे हन संगवारी हमर बकरी के, एक हफ्ता ले ल नहीं लागे, का बताऊं मैं। अब ये देख ना संगवारी, बैग नहीं पकड़े थी। इतना बड़े बैग संगवारी हो, पता नहीं का। ज्यादा नहीं है मेरे सामान। चलो संगवारी हो, देखो संगवारी हो, पाँव पर एक टाइम हो गए, कहा थे जल्दी आवे, ठीक है, एक आध महीना में। एला कहा थे एक आध महीना में जल्दी आवे कथो। हाँ, चला मत हुए थी आ, मोर पाँव पर। आदर सत्कार के साथ। खुश रहा, खुश रहो। नहीं, करके नहीं पड़त रही। चल ला माँ, सप्रेम भेंट कर। अरे सप्रेम भेंट। हाँ, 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 खुश रहो। ये दे। अरे भैया, थोड़ा जात की बादर भी रोवत हे, देखा ना। चलो आगे बढ़ो। जल्दी जल्दी एक बैठो, फिर पानी में भींग जाओ। पहुँच के फोन लगावे, ठीक है? हाँ। चल, ठीक है। हाँ। और जल्दी आवे का दे माँ। जल्दी आओ, जल्दी आओ। जल्दी नहीं है, संगवारी हो। मैं भी तो 2 महीना बाद। ये मत आ। आराम से संगवारी हो, जीजा ही तहार। ये मत आ। ठीक है। ले आवे जल्दी। हाँ, चल। टाटा। हटाओ, हटाओ, हाथ ला हटाओ, वहीं। चलो। त संगवारी हो, मैं वैसु जल्दी से अपन मइके। तो चलो, आज की ये वीडियो ला इही जगह एंड करथन। जल्दी मिलबो नवा वीडियो में, तब तक के लिए मया दुलार बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।